जलेबी जूड़ा करके चालूंगी तेरे नाल, वे जलेबी जूड़ा करके चालूंगी तेरे नाल, जलेबी जूड़ा करके चालूंगी तेरे नाल, वे जलेबी। अरे मारे! बच्चेणी, कद लागी तने हिला मारने? सुणे कोनी तने? चालेगी जलेबी जूड़ो करके। ढाई बाल है सिर में, पटकी हाथ में दे दूंली, सिर जलेबी सो कोनी, रसगुल्लो सो करे चालेली फेर। कद कियो तने, सुणाई कोनी करे पड़ी। जा जाके मांगिए की माँ ने पूछ के आ, पोता को जड़ूलियो कद सी उतारसी। दादी, एक दिन थारो जड़ूलियो उतारनो पड़सी, अस्ते टाबरां री तरह करो। है माँ, ओ जलेबी वालो गानो सुण के तो मेरे मुंह में पाणी सो आ गयो। आपणे मंगवा लियो नी पाइयो एक जलेबी, मेरो बहुत ही जी करे खाण ने। मंगवा लेगी, जाणे सदा ही खा के सोवे, भावे है जलेबी। ईनाऊं तो मेरे पीर में ठीक हो, रोज ही खांती मैं बठे। के पट पड़े में के? खांती रोज ही। दादी, बे कहे टेम लागसी। लागसी टेम। के गोना कतरनी है? कतरना तो टिंगर का चार जींटिया ही है। आ विनोदिया की माँ तो सदाऊं ढीला गोडां की है। के ठा क्यांग मां लागे इने टेम। है माँ, मंगवा लियो तो जलेबी, फिर के हुए तो? बीमार कोनी हो जाएगी के? इसे कोजे डालडा घी की जलेबी बनावे दुकान आला। हर ना ही कदी हाथ धोवे। दादी, सारू आंखें देखी पाप हुए, लार नेर में के ठा कितो की आवे। नेर मूं के तू धोबा भर भर के पाणी पिए, लारूं बाक्टर बस मूं पाणी फिल्टर हो के आवे। अरे दुकान आला तो कोजे मोजे घी तेल में हाथां पगां के मेल को फिल्टर लगा के तो मिठाई बनावे। ओहो, रहण द्यो माँ, इयां तो जाणे कदी दुकान आली चीज खाओ ही कोनी थे। आपने ल्याण को कह दियो जद कह दुकान आला गंद मंद बनावे। इयां ही कह दियो मेरे जीऊं पीसा कोनी उतरे, ये बहाना क्या मिल्यो? हाँ दादी, कदे तो कोई चीज मंगवा लिया करो। हाँ, हाँ, चल ठीक है, ज्यादा रोलो ना घालो। जा, तू जाके बी हलवाई ने बुला ल्या, आपां घरे ही बनवास्यां जलेबी। ओए होए, जलेबी। हाँ दादी, अबे ल्याऊं मैं बुला के। हाँ देख तू गिटण खंडी, गिटण खातर भाजी गई है। जे कोई और काम कह दियो नी, तो मरी कोन जावा। दादी, दो एक कप चा बनवा दियो नी। भावे चा, रुपया 20 लागसी कप का। बता कितना कप बनानी है? दादी, 10 रुपया कप तो म्हे म्हारा होटल पर ही बेचां। तो वो होटल है, ओ घर है मेरो। हर तू के मने जलेबी सींत में काढ़ के दे, पीसा कोन ले कींगा? फ्री में काढ़ के दे तो बता, दो दो कप प्या दूं। ना ना दादी, रहण द्यो, कोन पियां म्हे चा पियां, म्हारे ते जा बणे। दादी, चा ना तो कोई पाणी तो प्या द्यो। पाणी तो थे मने प्या दियो, लड़ी लारे लागेड़ा 2-3000 को। घरूं भूखा ती सही आओगे, जलेबी काढ़ दो दबादब चुप करके। कितनी कंजूस है डैण ती। जी तो करे जलेबी वाले जियां घी में ही न तळ दूं। हाँ, हाँ, के करे है? वो दादी चेक करके देखो, मीठी हुई है कोनी हुई। तो मैं कोन देखूं तने, अठे बूढ़ी सारी बैठी। ल्या, मैं आपी चेक कर लूंगी। तेरे खातर थोड़ी बनवावां जलेबी, ने दे। अरे दादी, थोड़ी सी मने दे दो। दे देगी, बण्या बाद में मैं आपी दे दूंगी। एकर तो चेक ही करनी है। दादी, दे दो नी। ओ दे ली थाप है। हाँ, हाँ, सही है, एकदम मीठो सही है। काढ़ दे, काढ़ दे तू। ढूंढी सा मुंह की कड़ा कुकर की है। अरे बेटा, की पाइयो आधो किलो फीकी जलेबी भी काढ़ी है, मने आछी बहुत लागे फीकी जलेबी। हाँ ठीक है, ठीक है। बाळू नास थारी अटाल ठाठी हुई जी। ल्यो दादी थारी जलेबी। अब थारा घर का थारा खर्च में जलेबी काढ़ण बुलासी नी म्हाने, तो म्हे कोनी आवां। थे चा प्याण जोगा ही कोनी होया। क्यों प्यावे थाने चा? तू के जलेबी फ्री में काढण जोगो हो, पीसा कोनी लिया के ईंगा? चाल रे टेकिया। चाल, चाल। कुकर की डेंडती है। ल्यो माँ, मेरे पांती आली तो मने अभी दे दियो। रुक, रुक, देऊं। दादी, मने दे दियो। अल्ले दादी, इत्ती की? अल्ले माँ, इत्ती की की तो दो दो तीन तीन दियो जलेबी, या तो म्हारे कंठा ऊं ही कोनी ढले। वाह, ना ढले तो कंठा ऊं। धाप के खाण को के टिंचो है के? दे आन दो दो तीन तीन जलेबी। रोटी खा लियो, रोटी खाईजे धाप धाप के। ये तो चाखण वास्ते ही है सिर्फ। मण खाणी औलादें क्यों धापो? मैं तो मेरे खातर बनवाई है। अल्ले चींपली, आपां तो इयां ही राजी होया। आ डेणती तो एकली खा जागी जलेबी, अक्कल खोलड़ी। इयां कियां खा जागी? मने भी लोग चींपली कह। मेरे कने एक स्कीम है, जे थे मानो तो। हाँ, हाँ, बता के स्कीम है? इन्ने करो थारो कान। वाह, वाह चींपली, के स्कीम है तेरी, आपां इयां ही करस्यां। एक दो तो पीछे चेप ल्यूं, बाद में खा ल्यूं दोपहर। बड़े जणा हाथ तो कोजा सा, पर जलेबी स्वाद बनाई है बेटा। ले, इतनी देर बाद में चाह बनसी, चाह सागे चेप लेस्यूं, कि शाम ने चेप लेस्यूं। सुणो के, कोई हाथ ना लगा लियो जलेबियां के, मेरी पूरी गिणेड़ी है, जे एक ही कम होगी है नी, तो हिसाब लगा लियो, लत्ता ले लूंगी मैं। लियो माँ, बात करियो, मेरे भाई को फोन है। हेलो। राम राम सगी जी। राम राम जी, राम राम। मैं कहूँ भाई, दो एक दिन गाम भेजो यार नी, मोटोड़ी बहन आ रही है, बाने आई मिल जी। गाम है? हाँ, एक काम करूँ, आने गाम भेज द्यूँ, फिर जलेबी आराम ऊं ही चेपस्यूं, इयां ही नहीं तो मेरे सागे अड़ी रहसी। हाँ, कोई बात नहीं सगा जी, गाम की के बात है, 2 दिन के, मैं तो 4 दिन घाल देस्यूं। हाँ, ठीक है सगी जी। हाँ, ठीक है। ले, गाम जाण को कह, उठ जा, तेरी बहन बहून आ री बतावे के कोई साल 2 साल में आई है, छोटकी बाई आगे मिल जैसी। जा, जाइयो दोनों माँ बेटी। हाँ, ठीक है माँ, अभी जावां। ले, खेड़ो छुट्टियो फिरने, नहीं तो सारो दिन लिखता पड़ा करार। अब तो एकली खास्यूं आराम ऊं। घालियो, घालियो मम्मी, एक किरचो ही ना छोड़ियो। दादी ने शर्म ही कोनी आई आपां ने एक एक किरचो देंता ने। हाँ, हाँ, चिंपली, अब देख तू, एक भोरो ही कोनी छोड़ूं। ल्यो माँ, म्हे तो जावां गाम। हाँ, हाँ, जाओ बेटा। हर ले, ये 50 रुपया और ले जा, किराया ने काम देसी। चंगो माँ, ठीक है फिर। हर सुणे के, 4 दिन रहिए, ठीक है? फिर रोज रोज जाई जाए। मैं पूरी निबट गई आज। ले, 4 दिन में तो मैं चेप जूंगी। ले भाई, चाय बढ़ा दी, चाय सागे ठोकूंगी तो दो चार एक। ले चिंपली, कोड पुथड़ी बारे। आ चिंपली घणी ही है चलाक रे, आ चिंपली घणी ही है चलाक रे। ओ के सिस्टम है? अरे चिंपली, जलेबी खावे, मन्ने दे दे। अरे रोड़िया, अब सी तो मौको है, दादी बांटण लाग रही है, तू ही उठ जा, तने मिल जाएगी। हाँ चिंपली, सच्ची? हाँ। अभी जाऊं मैं। है मम्मी, जलेबी खा के स्वाद आ गया, जाके आपां मामा रा ने और खुआस्यां। ले भाई, चा तो उकळ गई, कोई बाटकी में चार एक जलेबी घाल ल्यूं, ठोक लेस्यूं चा सागे। हैं? अले, चेप ली लागे जलेबी। वे दोनों माँ बेटी घाल लेगी लागे सागे ही। फुट्या करम मेरा तो। जदी गांव जाण खातर तैयार हुई एकदम। फोन मिलवायो लागा आपके भाई कनूं। हाले चिमकांडी, तेरा तो अब खर्च में ही जलेबी बणसी, अर भाई तेरा पांती कोनी आवे। भोरो ही कोन छोड़गी, सै की सै घाल लेगी। मैं तो कह्यो कई दिन खास्यूं, अबे कई दिन खासी बैठ। है दादी, मैं सुण्यो थे जलेबी बना राखी है, भीतर बड़ बड़ के एकला ही खाओ, दो चार तो मन्ने दे दियो। ला, जतन नहीं दे। नो, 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 तो नमस्कार, जय राम जी की सा। तो कियां लागी थाने वीडियो, कमेंट करके जरूर बताइयो। और वीडियो ने हज ताईं लाइक ना करी है तो वीडियो ने भी लाइक कर दियो। और चैनल ने आपणे थे हज ताईं सब्सक्राइब ना कर राख्यो है तो चैनल ने भी सब्सक्राइब कर ल्यो। और 22 तारीख ने आपणो गाणो रिलीज होयो, ग्रांड फादर थारी चिमकांडी दादी को गाणो। तो हज ताईं थे कणी वो गाणो ना देख्यो तो जाके बी गाणा ने देखो। इले पासे स्क्रीन पर पोस्टर दिखण लाग रियो है, ई पोस्टर पर जियां थे आंगली मारोगा तो आपणो गाणो चाल जाएगो। और गाणो देख के बताइयो गाणे पर कमेंट करके थाने गाणो किसोक लाग्यो। जय राम जी की सा।